हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना ये मिलना मिलाना, मया के जादू रे, मोला मार डारे, मोला मार डारे। प्रोड्यूसर तो हे जेके देवांगन जी, जो पेशे से डॉक्टर हे और छत्तीसगढ़िया हे, लेकिन रहिथे जमशेदपुर में। तो ये फिल्म के 90% शूटिंग जमशेदपुर में होय, टाटा नगर में। मन के परी तैं हा जिंदगी मा आए, जिंदगी मा आए, जिंदगी मा आए। जिंदगी मा आए, नैना ला भाए, नैना ला होके जी मा समाए तैं सनम। बिन कहे कहि देना दिल के बात ला, बिन सुने सुन लेना मन के बात ला। ओ प्रियदर्शिनी, प्रियदर्शिनी, हाय मोर प्रियदर्शिनी। संगवारी हो, जय जोहार, मैं हों चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम में आए हवे लॉकडाउन के मया। अब लॉकडाउन में मन कैसे मया करे हे, काय करे हे, ओला तो हमन अभी गोठियाबोन। फेर सबले पहली तीन झन ए मेर आए हे लॉकडाउन के मया के। हीरोइन के नाम मैं सबसे पहली लूहूँ, काबर कि हीरोइन स्नेहा देवांगन हमर मन के बीच में हे। ओकर बाद नितिन ग्वाला जी ला तो आप जानत हो, हमर छत्तीसगढ़ के स्टार हे और लगातार एकर पिक्चर आवत हे और बहुत लंबा समय से काम करत हे। शिवा साहू हीरो, दिखत तो विलेन बरोबर हे, लेकिन विलेन ही हो सर। अरे विलेन ही होगा, शानदार। तो आप तीनों के हमर ये कार्यक्रम में हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार। सबले पहली तो लॉकडाउन के मया ये पिक्चर बर आप तीनों ला बहुत बहुत बधाई हो। Thank you so much. और एकर बाद मैं सुनहूँ लॉकडाउन के मया के सबसे बेहतरीन गीत, तो लाइट, कैमरा, एक्शन। शुरू करते हैं स्नेहा से। हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना ये मिलना मिलाना, मया के जादू रे, मोला मार डारे, मोला मार डारे। वाह, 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 मार डारे, मार डारे। तो कोन ला सबले ज्यादा मारे हे मया के जादू हे? ये तो मया के जादू कोन ला सबले ज्यादा मारे, ये तो 15 मार्च को पता चलही। अभी हमन बताहूँ तो जो फिल्म के फ्लेवर हे, ट्रायंगल लव स्टोरी, वो खतम हो जाही। तो अतका गोपनीयता बना के रखे हो, मतलब ऐसे लगत हे कि दर्शक ह निश्चित रूप ले जाही कि ये जोन हीरोइन हे, जो स्नेहा हे, वो होही काकर। हाँ, यही देखे ये देखे बर जाना पड़ेगा। का खास बात हे पिक्चर में नितिन भाई? खास बात ये है कि सर, लॉकडाउन जब लगे रहिस 2020 में, 19 में, 21 में, जब सारे वर्ल्ड में लोग परेशान होवत रहे, तो हमर डायरेक्टर हे हबीब भाई जी, वो भी अपन घर में लॉकडाउन हो गे रहिस और उन्होंने कहानी लिखिस लॉकडाउन के मया, जेमा लॉकडाउन के समय के खट्टी मीठी यादें हे। ओमा एक लड़का एक लड़की से कैसे मिलथे, ओकर का सपना रहिथे, ये फिल्म में दिखाए गए। तो मनोरंजन के माध्यम से एमा ड्रामा है, एक्शन है, कॉमेडी है और एक फैमिली ड्रामा है टोटली। शिवा भाई, थोड़ा प्रोड्यूसर और को प्रोड्यूसर के बारे में आपसे जानना चाहत हन हमन। प्रोड्यूसर तो हे जेके देवांगन जी, जो पेशे से डॉक्टर हे और छत्तीसगढ़िया हे, लेकिन रहिथे जमशेदपुर में। तो ये फिल्म के 90% शूटिंग जमशेदपुर में होय, टाटा नगर में। और सहायक निर्मात्री हे श्रीमती प्रतिमा देवांगन जी। तो कैसे हे प्रोड्यूसर, दिलदार? प्रोड्यूसर तो दिलदार हे, तब तो एक ठो गाना एकर शूट होय कोलकाता में। खर्चा वर्चा बने करत हे? खर्चा बढ़िया हे। बहुत बढ़िया हे, बहुत बढ़िया हे। तो आप जब पिक्चर में, आपके पहली पिक्चर हे? हाँ। तो हीरोइन बने के शौक कैसे हो गया अचानक? मौका मिल गिस। तो एक्चुअली मम्मी पापा ही प्रोड्यूसर हे, तो ओकर जरिए मोला अपॉर्चुनिटी मिले हे इतना बड़े, तो मिलिस और मैं ग्रैब कर लेंव। अचानक कैमरा फेस करना बहुत चुनौती काम होथे। आप कैसे अनुभव करे हो? पहले तो डायरेक्टर सर ला एकर बर बहुत सारा शुक्रिया करत हों, क्योंकि वो मोला बहुत कुछ गाइड करे हे कि आप मन कैसे एक्ट कर सकत हो। हर जगह पे कुछ ना कुछ मोला पॉइंट्स बताथे कि ये इमोशंस यहाँ पे लगही, ते ऐसे कर सकत हस। तो एकर जरिए मैं करे हूँ और पहली बार फेस करना डिफिकल्ट नहीं रहिस, क्योंकि पहले शॉट जो रहिस वो सर के साथ रहिस। सर मोला पीछे से गाइड करत हे, ते ऐसे कर ना, हो जाही, और फर्स्ट नहीं लगत हे, ते कर लेबे, कर लेबे करके ऐसे सपोर्ट पूरा टीम से मिलिस हे, तो मोला डर नहीं लगिस, बहुत अच्छा लगिस। थोड़ा स्नेहा सन पिक्चर में काम करेस, ओकर हीरो रहे हस, थोड़ा स्नेहा के तारीफ कर दे, का का चीज अच्छा लगे स्नेहा के? पढ़ी लिखी लड़की है, हाँ। तो चीज़ें ला जल्दी समझ जाथे कि कैसने डायलॉग बोलना है, कब इमोशन दिखाना है, कब कॉमेडी करना है, कब सीरियस होना है। तो पढ़ने लिखने का बहुत फ़ायदा होता है। इसलिए छत्तीसगढ़ के जम्मो एक्टर जो डेब्यू करने की कोशिश करत हे, सब ला बोलत हूँ, बार बार कहता हूँ, अपने घर के बच्चों को कहता हूँ कि पढ़ाई लिखाई बहुत ज़रूरी है, समझने की दायरा बढ़ जाता है। तो वो स्नेहा के साथ फ़ायदा रहा कि उसने डायरेक्टर के बोले हर बात को समझा और परफॉर्म किया, और काम करने का बहुत मज़ा आया स्नेहा के साथ हम लोगों को। बड़ा कंजूस हीरो है स्नेहा आपके, असली चीज के तारीफ करबे नहीं करिस। नहीं, बहुत ब्यूटीफुल है, जो सबसे ज़्यादा ज़रूरत रहिस ओकर, क्योंकि हीरोइन और ब्यूटीफुल ना रहो तो ऑडियंस ला मज़ा नहीं आए। ये चीज मैं, हाँ, उगलवाना चाहत रहे हूँ। अच्छा होइस मोला नहीं बुलवाएस, मैं बाँच गया हूँ। आप बताओ, आप ला का खासियत लगत हे? जो बाँचे वो तारीफ आप कर दो। खासियत तो ये है कि सबसे बढ़िया चीज़ एकर सादगी है, जो ऐसे है, मतलब ओरिजिनल तारीफ करना है। तारीफें कर दो। ओरिजिनल ये है कि एकर जो सादगी है वो सबसे बढ़िया है। और जैसे कि नितिन भाई बताइस कि अगर जो भी डायरेक्टर साहब बोले वो ऑब्जर्व कर देना, ऑब्जर्वेशन बहुत ज़बरदस्त है एकर। तो बता स्नेहा, एमन लबारी मारत कि सही बोलत हे? नहीं, नहीं, और सर डांस भी बहुत अच्छा करी। हाँ, गाने में आपने देखा होगा, बहुत अच्छा करती है। बहुत अच्छा डांस करी। पर थोड़ा अटक अटक के करे हों मैं। नहीं तो ये दोनों जन सच बोलत कि झूठ बोलत हे? अब ये तो एमन ही जानही ना। मैं तो सच, एकदम 100% शुद्ध सच। खुद ला कैसे लगथे जब आप स्क्रीन में अपन आप ला देखत हो? मोला तो विश्वास ही नहीं। आप अपन आप ला देखत हो एक बढ़िया हीरोइन में, कॉस्ट्यूम में देखत हो, आप अपन खुद के आँखी ल देखत हो, आपके एक्सप्रेशन ल देखत हो, कैसे लगत हे आप मन ला? पहले तो अपन आप ला देख के मोला लगत नहीं है कि मैं ही हूँ मैं, क्योंकि बहुत सारे चेंजेस है। मैं नॉर्मली इतना मेकअप करे बर नहीं जानथों, तो मोला मूवी में एकदम अलग तरीके से दिखाए गए है। और बात ये है कि सबला अपन आप ला बड़े स्क्रीन में देख कर बहुत खुशी होथे, मोला भी होथे। एक ठो गाना जेन आपके सबसे फेवरेट गाना है, पांच गाना रिलीज है। हाँ। और तीनों के तीनों मिल के गा दो और बढ़िया झूम झूम के सुना दो। शिवा भाई स्टार्ट करिए गाना में, काबर के वो गाना बहुत वायरल है वो भी। हाँ। प्रियदर्शनी। प्रियदर्शनी। हाँ, प्रियदर्शनी गाते। वाह, जोरदार गाना है, चलो सुनाओ प्रियदर्शनी। बन के परी तैं हा जिंदगी मा आए, जिंदगी मा आए, जिंदगी मा आए, जिंदगी मा आए, नैना ला भाए, नैना ला होके जी मा समाए तैं सनम। बिन कहे कहि देना दिल के बात ला, बिन सुने सुन लेना मन के बात ला। ओ प्रियदर्शनी, प्रियदर्शनी, हाय मोर प्रियदर्शनी, प्रियदर्शनी, हाय मोर प्रेयसी प्रियतमा। तो मा मतलब प्रियदर्शनी दिखत हे। हाँ। मतलब बहुत सुंदर लगत होही, जाए ल लगही पिक्चर, ऐसे लागत हे। तो ये गाना कोलकाता में शूट करे हन, जहाँ कोलकाता में एक जगह है जहाँ सेवन वंडर बने हैं, तो लोकेशन भी बहुत बढ़िया है गाना के। पिक्चर में काम करत करत सबसे बोरिंग टाइम का लगिस? ये नया सवाल। सबसे बोरिंग टाइम जब हम मेकअप करके वेट करते थे, सबसे बोरिंग समय हमारी तारीख कब आएगी। जब मेकअप करके बैठे हैं और सूट नहीं लगे हैं। वेट करना बोरिंग टाइम सबसे, एक कलाकार के लिए मेकअप करने के बाद वेट करना सबसे बोरिंग टाइम रहिथे। मोर पारी का भाई। सेट में सबसे लेट कौन जावत रहिस हे? काकर वेट करे ल पड़त रहिस हे सेट में? नहीं, ऐसा प्रोडक्शन। प्रोडक्शन भी, मतलब, बेसिकली ये फिल्म में नए लोग बहुत सारे झन थे, तो प्रोडक्शन भी नया था। प्रोडक्शन की वजह से थोड़ी चीज़ें होती थी। कलाकार लोग सारे फिल्में कर चुके हैं पहले से, तो टाइम पे, कॉल टाइम सबका बराबर रहता था। ट्रायंगल है तो निश्चित रूप से कॉमेडी बहुत होही। हाँ, कॉमेडी। कैसे स्नेहा? हाँ, कॉमेडी बहुत है। कॉमेडी बहुत है ना, एक्चुअल में क्रांति दीक्षित भी आप ला कॉमेडी करते हुए दिखही। बेसिकली वो विलन रहथे या सपोर्टिंग एक्टर, इसमें कॉमेडी है। नवीन सर ला भी नवीन देशमुख है, दादू साहू चिरपोटी, वो भी है। हमन भी शिवा का कैरेक्टर भी वैसे ही है, मतलब एक कॉमेडी टाइप होता है ना कि हाँ, एक किस्मत खराब रहती है ना, उस टाइप का कैरेक्टर है। तो वो आप ऑडियंस को ह्यूमर लगता है, बट एक कलाकार जो अंदर जीते रहता है, उसको ऐसे है कि वो कॉमेडी नहीं करते रहता है, बट उसका कैरेक्टर वैसे बहुत बढ़िया है वो। अच्छा, गाना में काम करे के समय खुद के ऊपर सिंगल गाना फिल्माए हैं? सिंगल तो ऐसे नहीं है हमारे। तो प्रियदर्शनी में तो बहुत गाना के हिसाब से लगथे कि बहुत खूबसूरती के संग फिल्माए होही। हाँ। वो गाना में आप काम करे के समय के अनुभव बताओ, कतेक के रिटेक लेल पड़िस हे, अउ का का ओमा घटना दुर्घटना होय रहिस, तेला बताओ आप। पहली बात तो जब हमन ये सॉन्ग ला शूट करत रहेन, त वो डेट रहिस 14 नवंबर, और जहाँ पे हमन करत रहेन, वहाँ पे चिल्ड्रंस डे। हाँ, सब बच्चे मन वहाँ पे आए रहिस घूमे बर। त हमर बर और पूरे टीम बर तो ये बहुत टफ रहिस कि कैसे कैसे जल्दी जल्दी कंप्लीट करना है। तो रीटेक ज़्यादा नहीं करे हन, कोशिश करे हन कि ज़्यादा रीटेक नहीं करो। और एक दिन में शूट होय सॉन्ग। हाँ, एक दिन। एक दिन भी नहीं कसन, काबर कि सुबह 11 बजे से सुबह 11 बजे से, हाँ। और 5 बजे तक खत्म। बहुत गाना बढ़िया। लिखने वाला हमर ऋषभ भाई है, तो गाना लिखे भी अच्छा है और गाए भी भाई। अगर आप पूछत रहे हो ना डायरेक्ट प्रोड्यूसर कैसे रहे, तो प्रोड्यूसर सर से एक ही शिकायत है कि गाना ला एक एक दिन में कंप्लीट कर दे। गाना थोड़ा टाइम शूटिंग, हाँ, गाना के शूटिंग में एक दो दिन में एक बढ़िया गाना शूट होता है। जैसे एक कलाकार चाहता है ना कि यार ये बहुत बढ़िया हो, ये ऐसा हो, वैसे। अभी अउ गाना बाचे हवे, अउ हमर संगवारी मन ला वो गाना के ट्रेलर, मतलब कम से कम मुखड़ा तो आप मन सुनाओ। चलो, एक, दो, तीन। रूप के रानी। कथरी वाला। अच्छा, कथरी वाला, चलो। हाँ, कथरी वाला गाना। हाँ, सुनाओ, सुनाओ, कथरी वाला। अब करके मया ओकर संग मा, दिन रात ये मन मोर रोवत हे। मोर नींद पड़े नहीं रतिहा कुन, मोर नींद पड़े नहीं रतिहा कुन, वो कथरी ओढ़ के सोवत हे, वो चैन के निंदिया सोवत हे। बहुत बढ़िया है। एमा एक अउ बात आथे कि भाषा तो छत्तीसगढ़ी है। जी, जी। एला बॉलीवुड के स्टाइल में बनाए गे हाबे करके, का कही? गाना ला? हाँ, गाना ला। अब ये तो अउ मूवी में भी बॉलीवुड की ये वाला जो गाना है कथरी ओढ़ के, छत्तीसगढ़िया स्टाइल में। अच्छा। हाँ, गोड़ लमा के, मतलब बहुत सारे वर्ड्स ऐसे छत्तीसगढ़ी। नहीं, नहीं, भाषा के ऊपर कोई बात नहीं है। भाषा ये जो गाना है ना सर, कथरी ओढ़ के, वो टोटल छत्तीसगढ़ी फिल्म आय गे। टोटल एक घर, मतलब जो होथे बेसिकली, जो एक इंसान महसूस करथे एक लड़की के लिए। ये पिक्चर घलो थोड़ा से बॉलीवुड टाइप के बने हैं। नहीं, नहीं सर, पूरा छत्तीसगढ़ियापन है पिक्चर में। एक छत्तीसगढ़ी फैमिली के साथ जो हो सकता है। और हम कलाकार मन ला लगथे ना कि बॉलीवुड और छॉलीवुड एक समान ही है, एक्टिंग करना है। अब वो डायरेक्टर के पॉइंट ऑफ व्यू रहिथे कि कैसे दिखाना है ओला कैमरा में। शूट कै कै घंटा के रहिस हवे? कै कै बजे ले उठ जाओ, कै बजे तक शूट करत रहे? शूट तो 12 घंटा, 14 घंटा मिनिमम ये टाइम रहिथे डेली के। शूटिंग के बाद के खाली समय कैसे बिताओ? अपन खाली समय ही नहीं रहता। इतना काम करवाए कि खाली समय ही नहीं। 12-14 घंटा काम करने के बाद थक जा, आए, खाना खाए, थोड़ा गप्पे मारे और फिर गप्पे मारते मारते सो जाए। अभी आप प्रमोशन के लिए बिल्कुल भिड़े हवो, वो प्रमोशन बहुत जोरदार करत हवो। का लगत है पिक्चर के बारे में? मतलब लोगन मन जब देखत हाबे एकर ट्रेलर वगैरह ला, गाना सुनत हाबे, का प्रतिक्रिया आवत है? तो गाना के बहुत बढ़िया रिस्पॉन्स आवत है, गाना ला बहुत पसंद करत हे। हमन दर्शक मन ला वही गुजारिश करत हे कि जतका प्यार आप मन हमर गाना ला देवत हो, ओतका प्यार फिल्म ला दो, तो हमर जो मेहनत है ओकर फल हमन ला मिल जाही। बढ़िया है, बहुत बहुत शानदार है। तो संगवारी हो, 15 मार्च 2025 के लॉकडाउन के मया, और लॉकडाउन में घलो मया होए हावे, ये बिल्कुल नवा चीज आगे हावे। तो लॉकडाउन में कैसे मया होए हे पिक्चर ला देखे बर आप मन 15 मार्च के थिएटर में जरूर आहू, सिनेमा घर में जरूर आहू। तो मैं पूरा टीम के साथ एके बात बोलहूँ कि 15 मार्च के एक संग देखो लॉकडाउन के मया। 15 मार्च के एक संग देखो लॉकडाउन के मया। तो आप मन हमर कार्यक्रम में आए, अपन पिक्चर के बारे में बड़ जोरदार चर्चा करे हो, सब कुछ है पिक्चर में। आपके पिक्चर चले, दौड़े, खूब आगे बढ़ो। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। सर, जय जोहार। संगवारी हो, अइसने हमर कार्यक्रम ला सरलघा देखत रहो। फेर मिलबोन एक नवा शो मा। देवा बिदा। जय जोहार।